परिषदुर्गाणि विश्वानामेव सिन्धन्तिरिदाच्यगृहे दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः। अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिर्गदुर्गाणि स्वाहा। ओश्च पृथ्वी बहुलान वर्वे भवातो गायतनयाय शिञ्जो विश्वानिनो दुर्गः जातवेद सिन्धुं नावा दुर्गानि वर्षि अग्रे अग्रिवन्मनसा गृणानो अस्माकं वाद्धविजातनूरो परिषदुर्गाणि विश्वाक्षामद्देवो अधिविजाच्यगृहे स्वाञ्चाग्ने सर्वं बिभ्रयस्व स्वभ्यञ्जतो भगमाय जस्वा नागस्य पृष्ठमभिशंवसानो वैष्णवीं लोकशमादयन्ता गौरी माय शरीराणि तत्सत्ये कपदे विपदे सा